ङ्योए चिलारि चन् या। खैंयो चिबने बालु अन्तर्वार्ता, खैंयो ङ्योइ लुताँ, खैंयो छ्याँब छ्याँब कुइ थेंमुँ, खैंयो प्रतिभा। जुवा कार्यक्रम ङ्योइ ताँ सुदब शुक्रबार न्‍यसर टु राशि सोच्यु याव सेरी नि रामनी सम्म नमै गोर्खाली रेडियो थिमिनु। छाजलो गोर्खाली रेडियो प्रग्रिसे 2 मेगाहर्ज पोखराले प्रसारण तबे तमक्वी कार्यक्रम ङेता थी टिबे तान श्रोता जोको आपा आमामा आन्चे नान्चे मनि रजे मजेलाई ङ कार्यक्रम ओलेबा खिमा तमुनि प्राविधिक अगु रजन तमुइ छ्याते बलरम। कार्यक्रम ङेता सुदब शुक्रबार ङेसरी 2 राशि सोचुसे ङि राशि सोचुसम्म ङो रेडियो सेटर खरमु। चु कार्यक्रमलाई ङे स्यु स्यु क्लोले ङोल खारमु। www.radiogorkhali.com लगन लस they थिल खारम बिसदरी हाम्रो पात्रो नेपाली पात्रो संचार मोबाइल एप्स अर्थ खबर आइले न चु कार्यक्रमलाई थिल खारम। छलेङीलाई गोर्खाली रेडियो फेसबुक पेजले न न्योतानै न्योल खारम न्योतानै चु कार्यक्रमलाई like comment share लाई बिसदरी न्योतान गार फेना सिधेछाले न्योतमक्वीलाई खैले सोल लाउँछ चुई विकास चुलाई ओसो खैले बुउछ चुई मयभय रुबై के झोकोलाई न्यो खैले ओसो बुवा पाबा बिबे ताजोको न्यो तानै सेरम बिबे ताजोको गाइ छेले थेरामु न्यो तानलाई like comment share लामिन बिसिना गाचु छले बिराम। चु तिनीबा कार्यक्रमरी नि तान याही सोहि लवर खसुमु। तोहो चु न्यो नेपाल सरकार गण्डकी प्रदेशरी न्यो तमुकी नि मगर कि लाई तरे चु कामकाजी के बिसाबिमु न्यो केर बोले भई के चर भवै लागिरी तोको विधेयक दर्ता तसुमु चु चुई प्रक्रिया खैले खैले हुया यारम बिबता जुगमा तिनीबा मिथेब निरम बिसदरी मिथेब गुरुङ साहित्यिक मंच नेपालरवा क्रथेब तबैला मनी तोसिरे चु आठौं स्थापना दिवस छैन खसिमु खैले मादिदी सुन्दे चु आठौं स्थापना दिवस बिबेताजको छेले मिथेब निसो बिसदरी मिथेब तोको अन्तर्राष्ट्रिय फोरम गरिरे कृषि देशाले तमक्वीलाई असो बुयाबै लागिरी चुई विकास नि प्रवर्धन लबै लागिरी भुइया प्रदिसुम छदसिदे च फोरम खैब खालर बचा तोतो लमुचुई बिबै ताजोको ngai छेले चु बारेर न ngai मिथेब नि निसो च फोरमै ता लमनी तोको न्यो तमक्वी अनुसन्धान नि विकास लबै लागिरी च श्रृंखलाबद्ध रूपरी तोको हुया यादिसुमु श्रृंखला गरिर तोसेरे चु खवै अप्रिल 5 तारिक वा त चु छेले अन्तर्क्रिया म चै लागिर न फेरि चर न्यो तमक्वी न लुवे के न तदिसुमु छदसिने मिथेब जोगो मोचरी नि चै बारेन न तिनी ता लस्यो चु ता लबै लागिरी तिनी निनी नि प्रेथेबा म ओसोबा ती वालिङ नगरपालिका वडा नम्बर प्ली प्रिरबा च्यारेर आपा चुन बहादुर तमोनी आमा नर्सरी तमोइले थिबा तोको पोखरा महानगरपालिका वडा नम्बर चुसेंगा होटेल फुलबारी मार्गर टिबा नि तोको गण्डकी प्रदेश सरकार मुख्यमन्त्री कार्यालय ब उपसचिव मबै मिथेबा गुरुङ साहित्यिक मंच नेपाल ब अध्यक्ष करथ्योबा मबा खी कविता जोगो प्रिदिवे मिथेबा तिनी निनी मो बेली छेल्ने छोए जोगै प्रेमु किताब जोगै कविता प्रेमु कथा प्रेमु निबन्ध मुक्तक छले निचु भन्दा ओसो रेडियो जपरेना के लदिबै संचारकर्मी मोबाइल मिथेबा तेजबहादुर चाक्ली त मोमो तसरी आतलाई चु कार्यक्रम नि छ्याते बलाले आत छ्याते बम छ्याते छ्याते सबन म बेले सबन तिने पना तोय केर मदे तो तिबला नि के गुरुङ साहित्यिक मंच वार्षिक उत्सव खसेन मध्ये चकेर बिजिम रोसे सदन लबा सरकारी के मसिन म वा चकेर नि बिजिम दैनी तिनगा नि डिबी चोक डिबी तमु भेन्दिवा चोक डिबी तमु तमु मिथेबा चुछाबे के तब प्रेम चाहिँ वा तमु के they पेछा हजुर जय नि अनलाइन भाषा प्रशिक्षण लले न्यो तमु के न्यो सियासन मह्याम चु जुग दिबा लागि चु सोलबा लागि चुला छ्यालबा लागि छु आला they आधा दिदा। खिमिथे बाई त चोक दिदी। नजरे लमजुङा खेमे नासा अमेरिका टिम तगो चा लाइमुबा गुरुङ तम के research and development centre भिर बिम यो तमु भाषा लोबा चलाई छ्याबा रोबा लबा ढाइ अनुसन्धानलाई ढाइ विकास लबा छ्यालबा वा सेन्टर च चाहिँ अनलाइन छलै बिहे छ्याउतला भिर नि खाखु त दिम त खाखु लरि म छ मिथे भाइ ला खाखुलाई नि प्रशिक्षण ल भिर नि ngalu tulo mimhe पनि मी पनि खाखुलाई मु तर नि अप्रिल 5 गते हमदी 25 अप्रिल 5 गते भीम तमु ngतै मनबहादुर सापा शान्ति तमु रेडियो नेपाल गण्डकी प्रदेश हेडा खिम तमु म खिम प्रसाद घलेवा रिसर्चर जर्नलिस्ट पत्रकार आयो भने दाइ कुमार तमु म president of ICTV Bhim युएसएर नम यो पिएचडी लबा मिथेवा यो चोकडिबी साबै दबरी बुद्ध दर्शन पिएचडी लबा त दै तमु भाषा साहित्य बेले खुमु नि तको गुरुङ साहित्यिक मञ्च तालमा स्थापना 74 साल चैतर तब 73 साल चैतर स्थापना तय 74 साल साउन 4 गते जिल्ला प्रशासन कार्यालय दर्ता तय दर्ता तय ओसो भइयातिर खालि ओसो भइया बि चाहिँ लागि विधानमा विधान अनुसार ओसो भइया बा नि दफे गुरुङ साहित्यिक मञ्च स्थापना तसेर यो तमु नर्मुबा खेबा प्रिबा लबा साहित्य प्रिबा ले तमु भाषा र मैले सुधे नेपाली भाषा मैले सुधे यो यो प्रिचिलबा मिम त तमु त दैबा तमु मिम बे अंग्रेजी र मैले तै नेपाली मैले तै साहित्य रे यो खेबा प्रिबा लबा साहित्य प्रिबा मिजोगलाई पनि चुक्यार गे त छेनले क्यार बुयाबा लागि वाराबा प्रेप्रवा बिमादी होसरी वारा प्रेप्रवा लागि त फेरि देदे छ्याउ के भने लल्ते वा छ्याउ के लब चाहिँ ख्या लो बिले छ्याउ के ल न्यो स्याइ स्याइ लै बे चाहिँ स्याइ भने बे स्याइ तँलाई स्याइ त धे नसोयालाई स भि नि त गरी he खले गुरुङ साहित्यिक मञ्च थालो चाहिँ थासेर त फेरि चर के पिब लागि पनि देख्यौँ त्यो होइन लाल पऱ्यौँ त फेरि पुरस्कार भने अक्षय कोष स्थापनालाई वा गौरी सर लेखन वृत्ति पुरस्कार मेरो बिमा त गौरी पुरस्कार खो मिलाइ भिन मिलाइ भिरमा त अंगाइ बिबन छले तम के प्रिले तै वा भाषा तोय मैले सुधे भने तमु सम्बन्ध बे साहित्यकर्मी तल्ते अंग्रेजी मूल्य तै नेपाली मूल्य तै तमुकी मूल्य तै साहित्यकार तल्ते दफेरि चन हो र यो तमुमै कहाँ खाल्ते वा तमुमै कहाँ खाल्ते तमुले मिथाकै तामो स्योम्बे तामैमो पेछ्यामा छ्याले तामो च तामै खल्ले कि प्रिल खाइमो दै साहित्य र यो खले नसो याबा त क्या त पो पिबा लागि भने कि प्रिल खाले मुरे छतै पनि तोको समय नि सङ्लो जनाले सम्मान लाल खाइ त यो तीर्थ तमु पाठशाला प्रि मदन पुरस्कार लागि मनोनयन तब 8वटा नोरियाए पुरस्कार आसेले भने 8 नोरिया सेरमी मनोनयन 8 नोरबिम पुरस्कार न्यौ सराबे मान्नु मदन पुरस्कार भिले त नेपालमा थेवाले साहित्यिक पुरस्कार खेलले दै छाम तमु म रिसर्च लदिम तमु भाषा साहित्य के लरिम दै तमु मै पेनहरु भे ताजोगो दै साहित्य ताजोगो अनुसन्धान ताजोगो लम छामलाई निलाई दै चन्द्र तमु नि टिकिम सम्मान लबवा चन्द्र तमु खलम फेरि यो इङ्ग्लिस हिन्दी नेपाली म भे च इङ्ग्लिस अर्बे नेपाली रे पनि अनुवाद लम च चन्द्रवा दै फेरि हिन्दी नेपाली रे लम दै फेरि नेपाली हिन्दी रे लम दै चल the English रे लम छले अनुवादन ल खाम छ छले ल खाम र the यो तमु भाषा तमु संस्कृति तमु छ्याम्या छेलु चाहिँ अन्तर्राष्ट्रिय क्षेत्र कुलामीदेखि छैलमा अथवा छ्याबा केलाई नि सम्मान लबा सौलो जनालाई नि सम्मान लबा खाइ तोसम्म विशेष तोको कमाए सोखिलाई सोखी मिलाई हो जो साहित्यिक क्षेत्र छैन पनि यो तमुमै नन्ना कति छ्याबै के लना लि लि क्यास जे ओर्छ म मिथेबलाई तर स्थापना दिवस तार 21 गते हो 21 गते भिसिमला नै तार कब चैत 21 गते त्यतिकै तार गते दिन म ल्याइदिनँ अरे वा टुरो मात्रै म वा यो चाहिँ के छ यामा ती 15 गते तय वा 21 गते नि नसो नि पूर्वै लेभल ल 59 साल वा। 79 सालर पूर्वलाई इटारी दै 80 टिकिम्बे ताँलाई वा ल्वाङ घलेर ल्वाङहरूलाई नि दै तिति नि याङ्जा मादिर यावा याङ्जा कोट्ला वा बिउतामल वा मादि अध्यक्ष देवीजङ तम लो नि मुइ पिमु के लोमिमु नि क्ल्योन लगाएर के कार्यक्रमलाई हिरा मुइ भने पिल खाएँ चोल खाएँ बिलिसु नि खाता बे मादि याला आखाउ तै त मादि याला आखाउ तै सुले त कोलमा रिजल ल निम त कति कर्मचारी कति शिक्षक छाले मध्ये च के खाइ तोलै त रेव के ता समय भिलेवा चतिर बल्ल नि साहित्य के ल हो छलिया भन्दा रेव याला आखाउ तै नि अर्को कार्यक्रम खैलाई चाहिँ नि मादि रेखम याङ्जाकोटा रेखम हो। दै तोक नि पोखरा लल्तिन हो बिर नि अनुरोध लल त नि अनुरोध मादि नि देवीजङ सबै त फेरि गाउँपालिका अध्यक्ष त मादि गाउँपालिका अध्यक्ष देवीजङ तम तम के मै खाना लद घाम लदु दै नि नासरे पनि खैला से खो तोको के मलाई नि मुइ चोमे बिर नि मादि गाउँपालिका सहयोग गरेर नि तोको 21 गते 8औं वार्षिक उत्सव मादि से म त नि पोखरा लेकाली चुलो घर पोखरा अमर सिंह चौक वा कति बजे नि तहेर 2 बजे भिर बिमु वा 2 बजे सेरम सुरै लवा च भन्दा नस नस पे खाइबे नि छ्याउतलाई भिर 2 बजे टाइम खमी नि टाइममा पिम 1 बजे खदे वा 1 बजे खाइ तलाई चा थुमा तोलवा प्रोगे चावा लवा त 2 बजे सेर सुरु लवा खैले आयो भने 2:30 पनि लवाइ लवा तले फेरि न्यसर त पोखरा they नाइम नाइ तँलाई क्या चाहिँ तैँले त मिमलाई चाहिँ छेले थेलाई आइ मिल ती या फेरि आचे त वा नाइ र यो त ले मिमे खाखु त मदि खाखु ततिर फेरि नि के फेरि सबैलाई कार्यक्रम ले म तले बे त मन छालु ताए ताए भन्ने लल तुइदि वा चलब लागि न्यु पेल ता लागि चाहिँ विचार विमर्श ताम्री लवा वा विचार विमर्श ताम्री लव भीम तर नि याचङ तमुनि ब्रे न्यु मी सी सेर तोतो लल तुम वा सोगोतिर लवा त्यहाँ ते मोमेन मो भिले भने न्यु मी सिया सेर त मिले खले चिबा अझ चाहिँ महत्त्व खले मो भिताले याचङ साब क्रि प्रवक्ता साले मो वा दा अर्को फेरि नि तोको न्यु तीर्थ सर मध्ये हिउँको गीत छे खाइमो नयाँ छारा काठमाडौँ पना 16 गते नि तमु वा विमोचन दाइ नि चु गृह नगर विमोचन भिर पोखरा र च हिउँको गीत चाहिँ भने नि विमोचन लम चरे भने नि विमोचन लम त च फेरि भने नि प्रिमा खले प्रिमु खदबसाइ प्रिमु चाहिँ चु तो सन्देश यामु दाइ यो मिझोकोलाई ता थे खे प्रि तोमो वा तो किल खामु तो पिल खामु तो यो समाजलाई छ्याउता खामु हो छ ताले यी छलफल पनि लसी बिल्ले छ्यावे ता त वा न्ये वछले दिदी रे तोसरे न्ये खैबा न्ये चु खिवेसी खैबा च च बिवेसी ना न्ये बिदिन ने लदुरम तोको चु खिवेसी ना बेल्ले बेल्ले सोको वा खैबा खैबा तया सुमु न्यो खैले पोम्सा न्यै तोसरे छ्यालु खैबा म सिकेर तोलरा म सोकेर तोलरा म न्यै फेरि पयकेर तोलरा म बिबे ता जुगै खल्तुरा म वा बेले छ्यावे ता लागि केमा के लमा तोसरे लल मैना चु बेले छ्यावे ता ले ग्यास चाहिँ ओर्छु म ता स्योरे न वा नि चुके तै लागि माथि गाउँपालिका अध्यक्ष देवीजङ सहयोग लगाउँदै आर्थिक सहयोग छलेन त फेरि यो अमेरिकै त यो डिबी चोक डिबी साबै मुइ कुलामी चुकु चुकु बिलेङ्गै लोमिम चुकु चुकु बिलेङ्गै लोमिम हिमै कुलामी इले चाहिँ के त लब लागि के द्यादे सै तमकी च तमकी खाले सोलबा बि नि खाकुलाई खाकु लब च स्टुडेन्ट क्लास है भने तोको समा निखार क्लास तल खाइ त निखार फेरि 16 क्लास तल खाइ वा अनलाइन क्लास त म अनलाइन क्लास सन्डे आइतबार तोकोसम्म स्टुडेन्ट कति तल खाइ रे 480 480 भन्दाले स्टुडेन्ट रजिस्टर तल खाइ चरी अनलाइन फरम भर्दिल तो अनलाइन फरम नि ग्रुपबाट त मेसेन्जर ग्रुप रे भने नि 70-80 जना भन्दाले खाको तल खाइ परम्परा चु बेले छ्यावे तातै अता न चु ता छिंग्री लिए। किनि तोगो लस्यो वङ तोचु न्यो तमु साहित्यिक मंच गुरुङ साहित्यिक मंच बारेमा ता लस्यो। चभन्दा ओसोमा चुकुदे फेरि न्यो तान रोथलाई न्योदिमे मिजोको लाइन व सम्बोधन लल्तुइ। तान श्रोता झोको तोको चु गोर्खाली रेडियो प्रग्रेसे 2 मेगाहर्ज पोखराले प्रसारण तदिबे तमुति कार्यक्रम न्यो ता न्योसिदै न्यो तानलाई खै रोसै सै खोर खै मादिदिसुम निलाई प्रिसिदे कुला देवता चगंगाइ छले थेरमु। चु कार्यक्रमलाई न्यो न्यो तानै शुक्रबार न्यासरी टुरासी सोचुसे निरासी सोचुसम्म न्यो थिलखारम प्रत्यक्ष थिलखारम न्योलखारम बिसदरी चुलाई फेरि फेसबुक लाइभ हलेन सबभन्दा लिया खयो बिलन क्योमै खयो बदले ती योरामु चोमनी न्योलखारमु। तिनीब चु तार बिसदरी निनी मिथेबा म तेज बहादुर चाकली तमु खी चु नेपाल सरकार गण्डकी प्रदेश मुख्यमन्त्री कार्यालय उपसचिव म बिसदरी गुरुङ साहित्यिक मञ्च नेपाल अध्यक्ष क्रथेबा मबा छाले खी छ्वे जोको प्रिदिबे मिथेबा म न्यो तानै चु कार्यक्रमलाई like comment share लरम बिबे ताजो ngai छले थेसुम। न्यो तमकीलाई सोल ललतुरम न्यो तमकी विकास ललतुरम चाहिँ प्रवर्धन ललतुरम दिसी देसाले नि चु कार्यक्रम ओले भएन तिनी 151 भाग बिउसिरे प्रग्रिसे ngचुसे घृतल खाइ चु भाकरसम्म खमनी यिलाई स्यो नि मिथे मिथे स्योमै चु कार्यक्रम झोकोलाई स्पोन्सर लवा सहयोग लवा लदिसुमु तोको बाचु कार्यक्रमलाई स्पोन्सर लसुमु बेलातर टिबे तमु the युकेर बा अध्यक्ष मबा मिथेबा जुमकाजी तामुनी चो कमला देवी तामुई यिलाई प्रायोजन लसुम बिसदरी छलेन चु कार्यक्रमलाई जुम लिंक प्रायोजन लबे आता कितल मी किला नि नि कल्याण मित्र विषय छले बिरामु किम चु बुद्ध शिक्षा प्र्याक्टिसर यासुमु मिथेबा हजुर आता चोग दिबी तामुई यिलाई जुम प्रायोजन लमिसुमु बिसदरी छलेन फेरि यिलाई चु बेले छ्याबे मोतो भिसिदे छाले चुकुदे चुङै छ्यालुइ भारेन मी नि तोबा मिमी दे आरलेन खारम वा त नि सक्कु म्हेउरु ललतुरामु सदा चुर मोतो भिमे मी म इन्द्रबहादुर पर्जु तमु मिथेबलानले ले ग्यास जे ओर्से न्यो तानलाई लेले ग्यास जे ओर्से म चु कार्यक्रमलाई चुरसम्म भवे लागिरी नि तमु धि युकेर बा सदस्य समाजसेवी भोजबहादुर आतायन संस्थापक प्रायोजक तसी देसाले निलाई छले सहयोग लदिला न्यो तानै सहयोग लसुमु केमै सहयोग लागि लेले ग्यास जे ओर्से बिम्निन ङा तिनी बा मिथेबा प्रेथेबा तेज बहादुर चाकली तमुनी ङा तान लरमु अथलै चु कार्यक्रमले फेरि न छ्यान्ते बलमनिन ङा सोको पोइ आता आतै कविता घरि थिले ओ कविता थिले लो कविता उही चाहिँ प्रज्ञा प्रतिष्ठानले यार दियो कविता बिले हो यो मिलाई यो अन्तर्राष्ट्रिय मातृभाषा दिवस र प्रज्ञा प्रतिष्ठान रे त सेलेक्सन लमुना त कविता रितोलाई तान आदिवासी जनजाति निजामा 48 जना जनजाति जोगो मल तर कविता बिउले तमुकिरबे चु क्रिमत्रै स्याना तर ओछे तर मी खैर भिरङ द चुक्याले पिरैया कविता बिउ बिरे बिलेसै त ओछे ngलाई तले नियाला वा लमजुङाले त ngade भिन्न त वा ngade तले नियाला ngलाई तले नियाला चुलाई भीमा त मलाई छले नेपाली तनी यी भिर त ngade बि त वा खाले ब निगाले त ngलाई बिउ ngलाई खाया ngलाई हो ngलाई तले नियाला वा कविता त्यहाँ खैरो ngai कोइ ngade तले नियाला मिनी तल तु बसे तोयारे तले मिला मला ngai ki ngani are ngai chha chilu ngani are ngai chha lu ngani are ngai ngai yular na are ngalai tale mila mala त्यहाँ खरे ngai koi ngade tale miala ngalai tale miala wa खैमा खैमा खानी खानी ngai के खै बिया उइमु nga के चोबा खेमै के खै बिया ngai mi किमु ngade तोय के आचोले बनि न चमेदे के चोमु चमे के मोला छतै ngai mi कि अरे ngai mi किमु आकि त्यहाँ खैर ngai कोइ ngade तले मियाला मी मै। मिदे खन्त ताइले मि जग्गा मैखमु खनिमु खलेमु सबा नबा छबा तोतैमु न्योखमु छलेरो मलेरो छा ना लानारो मा लानारो छारो छोरो भिम्रो त लम्जगाइले हो चुलाई छा लानारो मा लानारो भिर छारो मारो वा ताफिर तासेमो मिना रे मोसा खमला मियारे सेर सुखमु खाउ खमु त्यहाँ खैरो ङाइ कोइ ङदे तले मियाला ङ देदे ताग्री न्यौलो राले ङाइ ता थे खमलो रबा सेवा मिनी बालो तामरी न्यु खमलो सेम सेम्बे तामरी आरा त्यहाँ बे आरा तो तमलो वा त्यहाँ खैर ङाइ कोइ ङलाई तले मियाला न्यु तोजा आरे न्यु क्वी तोजा आरे न्यु क्यु तो आरे न्यु पेलु आरे न्यु न्यु पे पस्या पस्यामेदे पिमसे आरे न्यु मी क्यु पोगी आरे सेरे तोय आरे तोय आरे त्यहाँ खैरो ङाइ कोइ ङदे तले मियाला कविता चरण धन्यवाद। ओछे लेली ग्यासुजे ओसेम आतलाई न्यो न्यो तान तान रोसै व पहिचान मयमु नि मयमु रोसै युला मयमु तोको न्यो रोसै युल पिसी देसाले रोसै पहिचान पिसी देसाले न्यो खनि खनि प्रदेशमु छतसिदे न्यो तोइ नारे सदरी न्योला तोसरे छावै खैले मयम they वा। मियाला कति छ्यावै त वा त लेले ग्यास जे ओर्सेम चुच्चो छ्यावै चु कोदी बिसदरी थिदी बिसदरी न्योला तेले ख्याव नि हैन आमै बिवे ताजो कोइ कि छेले लेली ग्यास जे ओर्सेम आतलाई तुसिरिङ चु कितल बिदेउ जो आठौं स्थापना दिवस न्य गुरुङ साहित्यिक मञ्च बा मादिसिन मो बिबे ताजोकोलाई चु कार्यक्रम बिल्ली छ्याबत्ता कि कार्यक्रम सफलतै नि लेले अस्तिमाला दिमु दै चु कार्यक्रम तोसरे खोइ प्रमुख अतिथि रि केम खैले लदिसिन they. ज्यू चुङी कार्यक्रम र प्रमुख अतिथि माथि गाउँपालिका अध्यक्ष देवीजङ तमुलाई बिमु विशेष अतिथि उपाध्यक्ष कल्पना तमुलाई बिमु क्यों खमु दैनीले चुरुकी लोभ लागि छाछु दोया आयो आखिउ तै यो आखिउ लमिमु क्यों नि भिदो कति कति नि लोमिल तोमु नि भने योगदान पिमु वा छले निलाई भिदो बिल परिमु भिर युक्याले पनि बिरिमु त निलाई तम तम the न्योले खाबले नि चकमकम खले बियो नि वा नि कति खामु चकना निलाई लोमी बिसा छ्यामन तमु नि चकमकम नि मि आबिमु बिबम बिले सुते नि कोम नि खम नि रोसा खला आखले भने मुइ खम किन्नु आला बिमा त रेगो रेगोले मिबा आगो जगै अन्त छ भिन भिन तेलेन मुइ फे खाइदिउ वा यहाँ चोक the बिसा भए क्या अमेरिकाले कुलामी ती यहाँ मुइ किरे पनि खाइमु त आगो जगलाई ती चाहिँ त्यहाँ तयारी लागि चाहिँ बेले के तैमा आगोमा बेले फुरु फुरु तैमा छेवा छले निलाई युकेले पनि एकेन्द्र साहब जै तोको अध्यक्ष साहब न्यु मिकिला दिताला जुङ्गाजी साहब त्यसमा अनि साहित्यकार मोदी विमल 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 साहब पनि दिदी म हजुर हजुर झाकेले पनि ल नि खम नि लोमी म केमा नुहाला तु केमा के खले तम छ्यामला तु भाषा सोलाउ लाई के लाई म संस्कृति सोलाउ लाई के लाई म केमा रोसाइ के लाउ आङी चाहिँ समुदाय के लाउ हो चलाई छ्यामला तुम हिरे केमा दिमु वा नि कार्यक्रममा खले तम बेले छेनाले लवा नि चटिन छुट्टीमा आरे आरेले सुते भने शिक्षक मैले भने तोको एक्जाम पेपर रिचेकै बेला म गौरी संस्थापक अध्यक्ष गौरी तामा वा चबेला र यो के खालै तोलाई ङ खालै पिताले म बिहानी अफिस 12-1 बजे के खाइ तोलाई भने चकेर खमु वा दै अरू आगो जोगन काठमाडौँ लैनी महासचिव सम्राट तामा काठमाडौँ खेदिम वा बौद्ध अध्ययन लदिम देखि भने एमफिला मैले सुते भने के पी चुरे खम त फेरि वा छलेलामा नि के छ्यावन त म नि प्रेम श्याम से पिरिन म तै चुरे भने नि कार्यक्रम खले त बे यो तीर्थ सर काठमाडौँ पना लागि काठमाडौँ ग्याले सुते चर्बे विमोचन कार्यक्रम खाइ तोलाई नि पोखरा खाम के त खाइ तोलाई नि पोखरा खाम पोखरा खासेर त नि सै लागि त। टिप्पणीकार जोगो बिर बिमदिवा चरै विमर्श लल्तुइ ताम्री लवा च खलेमो छ्यावा खलेमो आछ्याबा चु हिउँको गीत भीमदी चर्मे स्योम कोतबे तामो त खले न्यो पियरमो दिवा पियरमी न्यो पचिप्लेमै स्योम्बे खेमामै भिलेवा न्यो पितृमै भिले न्यो स्योम्बे आपा आमा चाहिँ बिवा च बिउता कति छ्याउलेमो भित्र च पियरका मो च पछि मै के लबा तार चमै खेमो वा पे दै नि मि च पे खेम आता दिवा चै भने हक तम the पछिले पछि पेमो क्लेब्री क्लेब्री पेमो लमा लमाइ पेमो भन्पो लमा भन्पो लमाइ पेमो खेमा खेमाले पेमो यो छले कविता साहित्य तालमा यो हिन्दू धर्म भिले अथवा चाहिँ ब्राह्मण भिले वा चमलबे सबभन्दा थेउले महाकाव्य भीमा गीता भीम महाभारत भीम चमाइली साहित्य the सधैँ त साहित्य भिले यो पेनहरूमा कारबाही पेमो हो पोड पोदले पेमो तो म पे लेमो त चाहिँ थाहा आदैमा छ। पछि मै भीमु खेमै खेमा केलामा भीमु न्योले चले थाहा अरे चाहे भने अझै अध्ययन अनुसन्धान तामो दिवा राबा रोबा मैबा बा। कति छ्याउ ताङ्गाले बेले सेर घामा त चमै बिउ बेलर पछि मै बिउ बेलर वा। तर बेले छ्याउ त जीवन दर्शन तामो के जीवन दर्शन यो मिमा सियो म तसेरम क्रोबा तोबा चाहिँ जम्मै चरै खी भनी सियाम कि बितेले क्रोम the गोम the वा। च कोइना क्ले पछि भर्खरै सियामो the प्रेप्रे छले टिदि पिउमा फमा चरै भयामो वा। तर शिव ममा तसेर मिमा रा वामा चिची क्रोबा बेलताम the चलै वाला लागि यो पिरे भने ल आसे छ भि छले वाइ मै छ भि छले वाइ इष्टमित्र रजमा चाहिँ छले भि छले वाइ भिता बेले छ्यापा म त छले थले भिबे च मि सियासेर सेम चुत्रै त त मिगा सि the तर सेम चुत्रै म चै खाला the छाइ न्यमु छुइ न्यमु चै सि मिमी खलाम र चै सेम चुत्रै प्रतिम च सै प्रदेशरमा खेलाइ न्यमु खेलाइ न्यमु खेलाइ न्यमु सुजी खाबाइ खिलामी आइयो त फेरि वा। छतम बेले खे सै नम्र त सै नारे खि याला आहा या मैमु याला आहा आइ किमसी यादो भिउतै त फेरि सोको मिमै च हो छ पे छले भि त सोको मे टिबक लिएर सिको मे टिब पे आरे सिको मे टिबक लिएर सिको मे सोको मे टिब पे आरे कति छले भिन्दिवा न्यै खेला छकोसम्म साथी निमो छकोसम्म साथी से त सोको मिम छैर यही खबरी the या मिमाइ भने खले या तो लगे चरे बिले क्रोदिम त फेरि चसेलाई त एर पोखरी दिवा चरे पनि चपिए भीम पछि मै वा। र फेरि अर्को खले म बे न्योलाई टा निब्रे चेवले म के वा तुलना लाउले चेवले चट तिके छले भारमु the त्यो कोपिलो ताम त्यतिखेर चाहिँ चट नाउँदा भारमु चाहिँ फेरि सोधी सोह्र त दिन पनि चम च्यालायाम त फेरि वा। यो मि जुनी पनि छ त यहाँ भिर च पियर प्रिले म के तिन मिमा बिउले पनि आइ त जामी स्योमे मिमै सय कोलाब लागि च खले बिना तर लुरो बेली र सारा सोरो सारा भए पेमुमै चाहे लुरो क्यो सिमे चाहे लुरो क्यो ममै वा। ले चाहिँ क्यो कृषि भए पे आइ तर फेरि छले भिन्दा फेरि क्यो कृषि भए पे आइ क्यो क्रि म भए पे आइ सारा भए क्यो सी भए पे सारा भए क्यो म भए पे छले क्यु भिले जाता त सारा भए से सी भए पे मना विधि त वा। तर सारा भए से फेरि म भए पे भने मुना सारा भए से सी मना म यो फिब मे शिव मना मै ती क्यो सियाएर भिर नु आल त पनङी भने शिव किक्री मात्रै शिवमा आइ छले उहाँहरू कुलाम त जीवन दर्शन त छ त पे हिन्दू धर्म रे आले क्रिस्चियन रे आरे त्यो तिन तिन नयाँ नयाँ धर्म भिन्दै भयो छत्री भन्ने आरे कि मिलाइ सही होला त सधैँ तिन सच्चाइ रे तोएर भ्यौँ र फेरि यो मेडिटेसन तामाइ भने खमु खलि सही ल कोला दिमी मि कति पनि साह्रै चैतम कति पनि the साह्रै मो मि साह्रै आरे सेर रोस कोइना आरे वा ओता आरे ओता भिमिन्य ती आरे पाली आरे छाना आरे खले टिम भित्र सही नोयाम the सही नोयामीलाई कोला बा छाता ताहम they. मिउसिरे धोको बा तीर्थ सरै उपन्यास र कति छेले कोला म त। हिउँको गीत भेरे भिमदि न्यु कुवाइले नुहाइ खब हो। च नुहाइको त चुसामा खमा यलाई खता दिइदि चर्मो बेले छेनले। चर्मो च छ्वे विमोचन तो पना काठमाडौँ तसिनमा 16 गते वा चोमनी चोरी चर्चा परिचर्चा न तम। यो परिचर्चा तमु तर यो उद्घोषण लब आगु यो थे नोगीमा चुरखम सुशान्त चर्चा लबरी चर्चा लबे टिप्पणीकार साहित्यकार सुशान्त नि संस्थापक अध्यक्ष गौरी चाहिँ चर्चा लब प्रस्तुत गर्दा यो उपन्यासकार यो तीर्थन वा। अन्त चु छाबै यही कार्यक्रम झोकोरी वा यही पेता लोता यो छ्यालोइ भारेरी चु छाउ ता झोको तिले भल्तुरमु यही लदिबै के झोको चु छाउ छुए त्यही देवा चुइ बारे चर्चा परिचर्चा त्यसले लदिल तुमदे। छतम त यो भिउवा यो मि फिवा यो मि फिसेर खले चलाइ फार वार च आमामै कति छेनले के लम वा च के झकरलाई मकरलाई भिरे प्रिदिले प्रिदिमै कति दमल वा प्रि भए आप्रि मुरो भए आम्रो के भए आथे यो विकास यो सभ्यता भिउता वा खले छ्याम तम they मिमामी क्रिलाई न्यमु चै छलना चै छलना चै छलना चै छलाइरहेको चु त्यहाँ छतना चै झकल सम्मलाई सेर मिले झकभन्दा झकम तले आलग यो मिलाई मिताइ र यो मिदी मिमी खले तम छ्यामा लल तुम छ्यामा के आलसा मि खले तै भिउताले सभ्यता क्यार छ्या लब क्यार छ्याउ तब क्यार ओसो ओसो गाइड लम त इङ्ग्लिसर भिमा गाइड न्यु भुमै क्याम उइबा तमे के क्याम उइबा क्या त्यहाँ बा भुसले क्या त्यहाँ गा न्यु छ्या क्यार याम the छ्या क्या उइला खावे आहा सुई आहा बा त आछा बताइ भिबले के सेर तो छ्या बता म ते आता they छ्या लब लागि छ्यामा के लल तुम जस्तो यो सभ्यता तामु प्रिमु इतिहास रे पनि खेमु वा ए फलाना वाङ्गो घाँटी सभ्यता छलेपि ने खे वा दै नेपाल रे प्राचीन काल सभ्यता भिरै खे वा दै किराँतकालीन बिबी छ त यो तमुकालीन खेम खेदि खेम आप्री पृथ्वी गाइ न्यै खेमल पृथ्वीले न्यु नर्बेताम खवे आहा त पोजिटले पनि म म यो खेकी जो भने म बे म अरू सुनलाई आरे छ ठाइ आरे बिउसिरे नि प्रिके आला कि न्यु ङ चक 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 के लै चक चक खे ङ चु चकर खे खाइ सगते आइडल पर्सन भिमा the creamy क्री छ्याउँदै च खले छ्याउँदै छले तिखेर झक राख हो र आइँदा the कति पहुँचाइदिउँ यो यो याफना चाहिँ याफेम याफना चुबा चुलै वलेबा चुलै वारबा चुलै पारबा छले त मध्ये आधा the 24 घन्टा छले राति पुँदिबा त मिसिन इन्जिनियरिङ त तिखेर त चर छा छोलेर त सिमै समय त तुरेर आता त टेक्निकल सामान झोको चाहिँदी त टेक्निसियन चाहिँदी टेक्निकल सामान झोको चाहिँदी त यो चुर पुँदिबा त तोको अमेरिका थिएदी वा चु टेक्निसियन त आइदी हो छले चु नसो भइया रे त यो तमु भाषा भीमा तमु भाषा पु भन्न आबु आबु सेरमा तो छ्याउ त म मिमा भीम they आउने च म्लम्रो म म्लम्रो न्योएर छुइटे केरी म रोसाने भने चर क्ल्यो म they च क्ल्योलाई म्लरी म्लम्रो लाइबे रोसन छ्याउ आता वा हो छ्याउ ल लागि रोसै नस प्रल तै के लाल तै भेटान के हो छले के साहित्य तातम त नि बिवा महाभारत तालाई गीता तालाई छतले यो पे म पे नर्तो म सुइना भिम त समान वा पछि खेमा के लम लम चाहिँ तो अर्थम चाहिँ न्यु न्यु आइए म उल्टो तो भि तो भि म चाहिँ ठेउ नै आला आधेसेर तो तम लिली ग्यास जे ओर्सिम मिथेबलाई जुता तदिसमु गोर्खाली रेडियोले प्रसारण तदिबै तमुकी कार्यक्रम यही तारी तोको नेपाल सरकार जो गण्डकी प्रदेश मुख्यमन्त्री कार्यालय उपसचिव मबै मिथेबा गुरुङ साहित्यिक मञ्च नेपाल क्रथेबा मोबा मिथेबा तेज बहादुर साकली तमुनी तिनी चु कार्यक्रमहरू ता लदिसमु मिथेबनी ता लब अजिनंग लरमु लवैके बाँकी मो तोगो न्यु ता नै चु छुएलाई चु कार्यक्रमलाई like comment share लसिदे थान गार फेनाल लाई बिसदरी न्यु तमुकी छेले पोल तु मना न्यु तमुकी ला अझ चुई विकास लल तु मना बिबता जो न्यु ता नै सैर छेले खरम बिबता जो छेले थे मो। चु कार्यक्रमलाई न्ह्योसिदे छले तको मोहन माया गुरुङ ङै अङ्गा सायद अमेरिकाले मैनी नमस्कार दिदी भिसिदे छिले प्रिसुमो लि लि ग्यासजी ओर्सेमो। नमस्ते। छ्याजलो म अङ्लाई छेलेन। छ्याजलो। इन्द्र गुरुङ चु कार्यक्रममै मोतो भिबै मिथेवा छ्याजलो बेले छ्याबा ता मिथेवा 21 गते लल मयबै तुरु कार्यक्रम छ्याउ तदिकी आसिमाला भिसिदे छेले प्रिसुमो लिली ग्यासजे ओर्सेमो मिथेबलाई चु कार्यक्रमलाई स्यो मिथेब मिथेब स्योमै न्ह्योदिसुमो नरे मुखिया छेलेन तमस्यो रिनु दै स्यो स्यो मिमा जोगो खासी देछाले न्योसुम यो तानलाई लेले ग्यासजे ओर्से बिमनेन ङा फेरि तिनीबा मिथेबा साहित्यकार छलेन स्यो भ्योटिसी के लदिबे मिथेबा तेज बहादुर झाक्ली तमनी ताला रमो मिथेबा तोसेरे चु न्यै गुरुङ साहित्यिक मञ्च नेपालहरुबा कार्यक्रमै फेरि ङै चु सफलतै शुभकामना दिन्नेन। तोसेरे न्यो चु गण्डकी प्रदेश सरकारै मगर भाषा न मगर क्युइ नि न्यो तम क्युइलाई चु कामकाजी क्युइ न्यो के लबै क्युइ व चु छेले भव प्रयोग लव भिसिदे छेले न्यै भसुमो निबमे न्यै संविधान न प्रिला व न्यै चु राष्ट्रभाषा बारे न्यै रोसे खौ चर बदले देश सोको म चर खौ जाति सोको म चाहिँ भाषालाई कामकाजी भाषा लव भिसिदे छेले प्रिला। त्यसरी चु नेपाल सरकारै चुके लल मैसुमो चुके बारे रे तोको प्रक्रिया दर्ता तै बिबेता जुको नि छेले विधेयक दर्ता तै बिबेता जुको छेले थिसुमो वा मिडियारी चु त्यसरी हुया खैले यारम चाहिँ बारे नजिक देता थिएन छे। ले काम छ यो माननीय संसद अथवा मन्त्री जोगाइ राव यिन त कर्मचारी तैदि यी प्रोसेसर नसो भइया के मात्रै न यी के तोताबे तोको बे तारी नसो दर्ता मुई भदौरी तपाईँले हो सरकारी कामकाज भाषारी यो तमु भाषा पनि मगर भाषा पनि गण्डकी प्रदेश र तदिके बि तारे वा तारे सेरे दर्ता भदौर तबा भदौर दर्ता तले भने ता फेरि उही भर्खर फागुन 11 गते संसद दर्ता तै हिउँदे अधिवेशन वा दर्ता तै गण्डकी प्रदेश सभारी दर्ता तै दर्ता खले लले बिहा चाहिँ यो राष्ट्रिय भाषा आयोग है सुझाव खौ प्रदेश सु प्रदेश रे सु भाषा वा खौ भाषा लिए मिमे पुमु सब भाषालाई राष्ट्रिय मान्यता अथवा चाहिँ कामकाजी भाषा रे प्रयोग ललतुम हिरो सुझाव पियो अनुसार के मोतो छाले खसेर गण्डकी प्रदेश रे प्रयासलाई वा बागमती प्रदेशहरूमा ओएन पास त खाइ वा दै चुर पास हातैमा त प्रयास खले तैमा तर दर्ता तसेर तर ताम्री लाइन म छलफल म संसद रे सभा रे पनि छलफल तै र माननीय जोगै खेमै विचारै पनि पि सानो घामा ता तोतो म अनि चर तातल खासेर खतम फेरि त विषय समिति भिले तम त सभा र भाषा विषय समिति अर्थ समिति छतले तम त सामाजिक विकास समिति भाषा समिति खले तम तार यो समिति रियाम त त्यहाँ बे सभा र खले तम समिति र भइया अब निर्णय तम वा समितिले खेमा समितिले रोसेर बुदा बुदा दफाबार छलफल दिन्छ चर्मुबा ता ता पु चुर खलेमो चुइ तोलमो चाइ तोलमो लिसो अरू भाषालाई पनि फेरि खालि भइयाउँदै मगर तमु नेपाली भाषा पनि नसो याउँदै त अरू चुर अरू भाषामा अरू जनजातिमा चम भाषामा तोलम चलाई असर अलाउ हिसाबले नसो भइहाल्थ्यो नि। यो चु भाषा तर समिति टो ता खसेर मात्रै बल्ल पास त ता चु सरकारी भाषा र खाले प्रयोग तले ललपरी भिता हमदे तोको समयमा खतम यो खाना याले भने यो तमुकी पुयाले मगर कि रोसे भाषा यो मातृभाषा वा सैन होने खमु न तान भन्दा नसो रोसे भाषा खायम वा यहाँ खालि पुदिम त ngचर यार अर्को सुमी खा तोले खाउ मी तोले भने ngai बिमु तमुकी रे ता खायम वा तमुकी खायासेर चले था थियासेर मिमे फेरि खेदे खेदे ता मय दिम त किसेम बिगी तो बि बिहिन तिखेरे छ बिखाम त मिमे छ फि बिला आइए तारा छका तसेर क्रि अर्को यो भाषा यो रबता छले यो पुइमा they यो तमु भाषा पुबरी कति क्वे खैंगाल वा क्वे भने खवा रोसे ताए भने खवा यो ता कोलले बिल खावा। कुल्ले बिल। ह्रोंसै भाषा पुमा। नि। नेपाली भाषा त कोही पनि आयो, कोही आयो च नि प्रोनाउन्सिएसन भिम दिवा। च ता भ्यूतिर च च तो भिल मयौले हो च ता कोलाला आहा त। नि। त कोलाला आसेर खतमै ध्वनि अवयव भिम त यो शब्द तेवा लागि चु न्वाइको त न पोखल पदिम the क्लेपो फोक्सो वा चु लघु चु मोते ता मोते भन्दा नसो चु काबो त ले त स च ताना नि के लाम त च अर्को भाषा पुङ लागि निकै यो ला जस्तै उदाहरण गृह काठमाडौँ यो नेवारमै पुमा कतिखेर भिले टटा भिदिउँ वा यो मगरमै पनि छैन त चमै ले जसो टटा भिदिउँ त चमै त भिला आहा वा यो तम के पुमा तममै त फेरि ले जस्तो आ आ भिम त खान्छ जान्छ अब माता मर्छ क्यारे चमै छमैमा नेपाली र उच्चारण लमा छले बिगम यही बिबम यही ठिकै बिगादी यो भाषै लमा छ त त छ हो चय पनि सजिलो त न रुसै त रुसै छेले चर अनुवादक थेल खामु ङै त ङै तमु किरे भिमु ङै तमु कि को मि चर्तिर अर्को मिलाई कोलम त। चु तुसरी चु विधेयक पारित तौसेरे छतमा के वा रेकर्ड तम त लिखित तसेर रेकर्ड तम रेकर्ड आ तसेर मया त पुइ खाए वा रेकर्ड मध्ये लिखित अभिलेख भिम त नेपाली लिखित अभिलेख वा रिटर्न डकुमेन्ट चाहिँ फाइदा यो त म मलाई नि तर म वा मगरमालाई नि तै अरू भाषा पो मलाई फाइदा फाइदा तम दिया त। अरू भाषा मलाई सजिलो त यदि यो ये कोला त चमै ङै खेवा मुलु कोला हालो मुलु ये मुलु बि मुलु कोइ मुलु तले आखेलो ये बिवा चमै चमै भने कोइ बेको त ये चिज छो बिना खिलै भने ढुक्क त यदि अरू भाषा वा चुरु चु भाषा भने म चाहिँ छले पुइमु ङलाई आछ्या आता तोया भिमु चमलाई भने छ ङ त यदि चमै ने को त चमने कोल तुम ता र रोसे चु यो तानन यो नेपाललाई हिलर्मो जनजाति जोगो भाषाभाषी जोगो संस्कृति जोगो तानन नेपालीनको च तमुल बे च मैपुरुल बे च मगरल बे भिर पोके उला आता भिउता च विकास तम त च विकास त यो चाहिँ यो ता चाहिँ रेकर्ड त उतै त रेकर्ड त सिर्फ पृथ्वी सेम यो नाउली सो कति हजारौँ वर्ष ल्याइले भने यो पोल खाउँदै रल खाउँदै न्योल खाउँदै the तुगु यो अनुसन्धान ल बेला र युमार प्रिभ धर्का चुल्तु अर्थमा मेरो युम दिवा यो पृथ्वी चाहिँ भने अर्थ खाउँदै the अब पृथ्वी माया पे पृथ्वी न यो तमु मेला त कति महत्त्व महत्त्वको सेम सेम खेम्बे खेम्बे त तुगु ngai भिर भिदी वा चाहिँ महत्त्व यता पृथ्वी सेरे छ लिपिबद्ध तै छाले छ लिया लियासम्म इतिहासै लागिँदैन तै के न्यौ तै त जस्तो अब नेपाली चाहिँ कोरिया भाषाहरू खलेर वा यदि कति मुइ तोइ समय न्यु क्लियर न्यु भाषा न्यु न आफू न्यु युज आलैमा छला चाहिँ के आछ सेरे के आता सेरे न्यु खना खना न्यु चु मुइ नि न जोडी मुइ यामु आति यामु सामाजिक यामु त्यही त नि चलन त नि चु तेरे तो समय न्यु त मुइ खोयान आलु वइ कारण घरिम त त्यसले बिनाका जो इङ्ग्लिस भाषा खेसदरीका कोरियन भाषा खेसदरीका समय के योमु मुइ योमु वा ने त मुइ खेसिम तोइ के योम they तोइरम चु छिले ने कामकाजी भाषा त उसेरम न्युएन के होँदै ने पुसिमान के होइ त बेले छाबै त अत तुसेरे था सोको तै फेरि कि कविता घ्री थियो कि कविता थेमा थियो थेले क्रिक थेले हो नासर खो ठागु बिले हो नि नासर खो ठागु छिमो सिमो क्युमो निमो खने याले नासर न खो ओ ठागु वा क्या खाना खाना न्योल तोमो चुरी गेदु तोरेन बिले न्युए मिमो छोतो छोतै छोतो मोबाइल छोतै नासा मी मी मोबाइल न्यो मी नासा खने सुदे रोसे मिदे आगु मी आता खने सुदे रोसे मिदे आगु मी आता जुजुमे ता पी आगुमे ता किला आता हो जुजुमे ता पी आगुमे ता किला आता क्रसे ngoथेबा ngose फोथेबा वा क्रसे कभन्दा क्रभन्दा ngoथेबा भाग्य क्रभन्दा ngoथेबा क्रसे ngoथेबा ngose फोथेबा पिला आता जुजुमै उइबा क्या कोलमै। त छेदु कोचा छेदु करतिदु ngोतिदु फो आतिदु औ चु बेल्‍ले छ्याँब ताँ सैंरि किंदु। तोसे बिले छेनाले झाल परिम अर्चाप्नुपर्छ बिउ त। तोसे बिले छेनाले झाल परिम छ्याँब लबरी छ्याँब के काल परिम न्यो त के तोय आरे बिया के आरे तोय आल्लले टिम बिया न्योल पे आरे वा पना तोतम तोतम त्यहाँसम्म निमो तोइन लले पोमा चुरी क्यों फ्रेसिमेमो सेक्री मिक्री ताक्री तल तुम खाखु क्यों खनै फेले सुदे नासर्न खो ठागु चाकन चियो लेले ग्यासजी ओर्से मा त चुपेले छ्याबै कविता छ्याब नमो सन्देश मूलकै नमो न्यो तान तानलाई व न्यो नासर खो औ बिबे चुछाओ सन्देश मूलक कविता थे आतै निबना न्यो तान तान त्यसरी हसे नासकिलो पियुसेरे फेरि छोले न्यो छाले छोइ खौसेरे आता तान पिया मना वा रोसे क्विन पि माना रोसे छ्यालुन पिया मना छतासी देखेले रोसे किलो नाटी बिसदारी कुन बिलेन पनि न्यो चा किलो ले सोकोन न्योलाई लुवैसी जोको न्योलाई चर संरक्षण लवैसी जोको म छतासी they आतै भाषा नि से म से धानन मयाम त भाषा माया सेर जस्तै न्यो प्रम भीम दिवा प्रम बिले प्रमाइटो भातमा न्यो भाइटो खतमे चु एन्टिबायोटिक जोगो तानन के लब जस्तो न्यो कोरोना खबिलर न्यो सेनिटाइजर युज ललदि चर्मी भाइतम the कति सोमको तै रहन न्यो जिजुमै वा। लेले ग्यासले ओर्से म आतलाई चु ह्याम्नेन लवै तिरी तमुक्वी अनुसन्धानी विकास वा त लवै लागिरी चु अन्तर्क्रिया कार्यक्रम झोको तसिनमा कियान तला नबी देछाले फेरि चु नि डिबी आता डाक्टर कुमार तम्मु झोको मिथेप मिथेप झोको वा चु चुकुदे पहल लसिदे चुकुदे हानि चमाइ बेलेन दुख चल पहल लसी देछाले न्य तमुक्वीलाई हुया बुया लागि चु छुए झोको चु छाव गालब अन्तर्क्रिया झोको लसिदे तमुक्वी न लुमिरामो न्योलाई हरेक आइतबार 8 बजी न्यो छले खेलेना योरामु तोको भाग सोही हाल खासुमु तोरे बा आइतबार न्यो भाग प्लाहिरे प्लाफि खेल योरामु चुइ बारे चुकुदे थिएमी ज्याता चखाले त म बे न्यो डिबी साब है चोक डिबी त म कल्याण मित्र बिर किमि किम बौद्ध दर्शन रे पीएचडी लाई म नसोय भने खिछले छे भने तेबा वा चु छे तेरा प्रिरा मात्र मे आता यो कोण परिम आफू सेरम भयाउ तै भिता म त खिला दै छतै यो रब सेवा आज गला नि यो मेसेन्जर ग्रुप अरे कि कोही म त एड लबा मेम्बर एड लबा एड लल्ला तोगसम्म 80 वा प्रिच्यु प्रिच्यु भन्दा लेमी त मेम्बर अब भाषा लभर्स भिले तै थिङ्कर्स भिले तै मेम्बर्स भिले तै चले वा सक्कली तल खाइम र अझै कोसेन खसिन म दै मैमै पनि खाइम नि चर खले तै म बे भाषा रबा भाषा खोबा दै च भाषालाई ओसो भइयाबा सेम बा तान मिज खले न्यो तमु भाषा तमु कि सोलबा तमु छ्यामे सोलबा दै च सोलल खाइ बिसा न्यो सिप स्किल भीम दिवा जय भनी नसो यामु न्यो मिजोको के न्योमु त भाषा तार राजनीति ताखम आर्थिक ताखम सामाजिक ताखम तानन ताखम तै the त फोन के भने ताखम त ताखम न the तको चाइनिज भाषा खेबमी के याइमु वा कोरियन भाषा जापानिज भाषा खेबमी के याइमु न्यो तमु भाषा न्यो क्लियर न न्यो पियाइमु दा च पिलाम आदा च पिबेम न्यो रबता च प्रमा माउँदैन मयाम पा माउँदै मयाम वा न्यो मि भने मया म भए माया सेरमा तोके तैदि तोके आता यो सोले भने सिउदा तै त यो तोइ सिपै are me आपो सेर मी ताम र मी आ ले ले ग्यास जे ओसेमा मिथेबलाई चु बेले छाबै ताजको तदिसुमु तोके चु कार्यक्रमलाई अञ्जना तमुसे न्योदिसुमु छलेन कला राना न्योदिसुमु चु कार्यक्रम यो तमकी तलेन पनि गैर तमु मान न्योरामु like comment share लरामु। खो मु। त्यसले भिनका न्यो रोरपै रोस क्युइ खोइ बिलेन पनि बेल्ले थ्यौ। मातिर मु छतसी देचाले छमाइमी छेले पोनामी व न्योइन छेले पोन्योस त मलाई न्योइबैन छेले चु भाषाइ विकास लल्योस त मलाई बिबै त आजको छेले खरा मु। छतसी दे लेले क्यासजी ओर्से मु तानलाई चु कार्यक्रम थिसिदे न्यो तानै के चु कार्यक्रमलाई जति थिरमु के like comment share लरमु चकन निलाई ऊर्जा खरमु लेली ग्यासजी ओर्से मु। अतलाई अत तोगो निजामती सेवा सेवर मो वा चु मुख्यमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालय गण्डकी प्रदेश अरबा उपसचिव मो कि अनुभव रेडियो रेना कार्यक्रम प्रस्तुता समाचार वाचक त सिधेसालेलाई टेलिभिजन कार्यक्रम प्रस्तुता समाचार वाचक तै वा चु ओसोबा चुकुते मिडिया नि तोगोबा मिडिया ओसो न्यै तमुक्विर च मिडियार स्थान खैबा मला तोगो न्यै न्यै क्वि मिडियार ब स्थान खैबा म चाहिँ बारे चुकुते गिला थेमिन्छे। ओ बेले छ्याबता नि बेले छ्याबता ngai ngalai kha ngai be naso nasam nyo tamki apu पुल तुम बिबमी आरेलो सोलर तुम बिबमी आरेलो वा the पुई त तमकी पुई खाना ल्याइयो तमुन रे भने कि पर्वत nga स्याङ्जा वा स्याङ्जारमा मे पर्वत मेने तमकी आफू बा तले विषय ngai ngai पु ता न्यै आको होले भने ngai उल्टो पुयाम कि ngai पु ता मी आको इदले आछा बतायाम कि छ आफू बा त nga खला मला बे nga स्याङ्जार मी पोखरा खाइ पोखरा र फारै फारा बेलर पोखरा फारा से मे तम कास्किरी बे तम मेनि nga कोया ताबि चमै क्युइ ngai लोइ चमै लोइ से चमै दोले nga पुइन स चमै दोले nga पुसेर बल्ल चमै ngai ता कोइ ngai नासरे नि नासरे तम किन चमै आको तै ताबि नि नासने अझै चु भन्दै भने अझै खाले ठाडो ठाडो पाराले भिन्दै नि नासै तम कि पुइबे छ गामना त अरु बिमा छ बिमा नि नासमे बेले ठाडो म बेले छले तम कि पुम बिर टिभी ngai कार्यक्रम पुमा सुने तोले छ कि त छतम ओहो अनि फेरि ngani छले कार्यक्रमलाई तोसेर किलबे तम कि छ्यामा म चु तम कि एकतालले तानन कि दोने पुम के लले कि पुए तान हैन को मु नि पुए कहाँ आको छ बिमा त बिमा छलमा ngala खत तैबे तोको भाषा पिला आता बिमा ले तै पिला आता बिमा ले तै म ध पुला र त वा त पुला र से पुला लागि यो मिडिया भिले थेबे के लाई मध्ये फेसबुक अहिले पनि तो कति प्रचार त म वा यो रेडियो त कति प्रचार त म टिभी त कति प्रचार त म त पुसेर च नासबे मिमा छले पुमना नि the छले पुन तुमना भिताले रमादे वा जस्तै nga उदाहरण कृपिम हो यो ले प्रचार तैरो तोरो भिर छ्याजलो छ्याजलो भीम वा छ्याजलो नमस्कार भिर भीम the पछिले भीम खाले भीम चम सियो म से मलाई यो पितृमलाई छ्याजलो भीमी छ्याजलो क्लेस दुई प्रेति छ्याजलो नि आजिखे आजिमा भिर भीम वा चम सिको मिमलाई त यो बेले थेब मान त वा मिमलाई त वा च यो मी आम्रो मिमलाई त छ्याजलो भीमी मिम्रो मलाई कि नम्बर बिदो कि सोला बिदो बिता खाम त चाहिँ भने त तुको पुपुइ खाएर यो मिडिया त थाहा थाइदि नि मिडियाले भीम कति मिडिया हुइले भीम कति नि त नि त मिडिया इटो भीम चाहिँ वा कति पुइ चकर राउदी आथेनसम्म खान रमालो आ रमाला the चक्क फाइदा म यो मिडिया मिडिया नि जो मिडिया पुँरीको के त मिडिया पुँलेका चुइ तम कि रहना भिर खोता वा तर मिडिया nga आफू आफू मैले त तोको त सुई रमालो ngaलाई सुई खमलो वा खाइ मोसे मलो मुसे मिसे त ताए भने रोसे पेलुइ ता तम the. ओसो चु ये तमकि वा बिलेसे ये चु छ तोको राष्ट्र भाषा बिराम ओसो यो माक्वी बिमला तोको चु हिलाई क्वी बेसी देछले बिरामो यो पोदि भए क्वीलाई यो छले क्वी सोकुन मिडिया कभर लमला त वा तोको लिया यासी देछाले छले मिडिया कभर लौरे ते हासी हे च ममम नि ह्याइ वा मिलाई सोको चु साइर खै तोरिङ तमकी पोल तुरम औ हल तुरम सेल तुरम बिबे ताजुकम खै तर छले हुया ह्यासी देछाले उसले कार्यक्रम झोको लबा कार्यक्रमहरू यो तमक्विन पोबा चु दिदी आतामै लदिसुम ने वा उसले तमक्वि लुवा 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 बिसुम ख्वान छले। तोंगि आपुबा पुमन आपुखेर आरा त वा। तो अलग है। जस्तै पे मसे छ्या ममु छ्या मसे लु ममु लु मसे मि ममु। मी मम। होथले त अरु नि नासले त छले हुने स्या स्या आको। स्या स्या आकोले पुम्तो नि गाले छ पे मया छ्या ममु छ्या मया लु ममु लुए मया मि मम। नि नासे छले भिम त। छले पुसी पुपु यार चताए रहे चुताए रहे विशेष छ भिले ताक्री छले मुना कोल खाम्दै मिमै पुए आबो छले खाइ बाबा। पिना आको खाबे आको। पुन तुरमु देसाले तोसिरे न्यै चु तोलल तुरम तु बिलेन पनि यो ता मात्र लव हानि ग वा त ता मात्र नानि ग तोइ नलल तुरम च के लवा चु के लवा बिउसिरे न्यै तोलल तुइ तो आलनसम्म चुताइ न गइ तोको छले भिरि वा चुलै छले भिरि अझै छ्याउ थिए मन गाम्दी वा र चलाई क्रिलेर भिम फेरि कविता भिता फेरि भि च भिमा भिमलाई सैतोन तदेखेर चर फेरि कलाई पनि तदेर चर फेरि संस्कृति पनि तदेर त खालाई पनि दोषा आपिदेर छपिले तम त साहित्य त सही आचार संहिता बिले वा कविता आचार संहिता नि अथवा कि व्यक्तिगत तान्युले ओ तो कि चु गण्डकी प्रदेश अरबा तमै जाति सामाजिक सांस्कृतिक लोक नाच नि लोक बाजे बाह्र छले कि खेती सुनु खेतीमा खेतीमा लबेलसीमा त्यो जनजाति तातै त दिम जस्तै यो तमु मैला च नसो आरेल त क्रि आर्टिकल क्रि प्रि चर ताक्री मात्रै तै वा त अर्को मि अर्को आर्टिकल प्रि चर ताक्री मात्रै तै यो तमु नर्मी कतिले तामो त गति मितिले तामो सन्डे मन्डे भिभियाम they तिन मिमै वा यो तमु किरे म दिछ सन्डे मन्डे भिले खैले भिमले आता मे आथि ल रो नि रो छले भिभियाम ए किछु ताखनीले लुइदे च च यो नसो ngच्यने ममा नि आबै पञ्चाङ्ग कि खल त पञ्चाङ्ग भिले नसो भे पात्र च पात्र नि भा तरिका लोबा नक्षत्र ता पनि म वा नक्षत्रले पनि तमुकिरे भि परिवार द्वितीय तोतैरे भिन्दी वा हो छले भने तमुकिरे म तानन तोगुङ्गै भिलम आखै म भिले न छले म मिमै न्योदे आलाई मरोदे आलाई थेउना आलाई छले सेरमे अरु म मिमै किल्तो म निल छले म बिहान भिसे यो खाया दिवा हो छले च म चलाई सोलल तुम यता त नि कितल च पञ्चाङ्ग भिदे वा पात्रो तर पात्रो न्यै निमै नामो चुछाउ पैडी झोको बिरम वा च न्यौरु लौ ये यमा चमै अष्टमार्ग भीम तर चाहिँ चन्द्रमा तोयले भीम नि त चन्द्रमा शुक्र भिर यो त पार्गाइटो नुङ छिङ लुङ स्युङ छले भीम त सा सि सो भिर तमुकिरे म त पूर्व पश्चिम उत्तर दक्षिण आग्नेय वायव्य तान तमुकिरे म तमुकिरे म आ त बिलेन पनि छ पात्रम फेरि च त प्रुमै ती पात्रोनलाई न आधार लमनाए सदस्य न्यै रोसै पात्रो तिले ती लाहा बिउ ता छ कोदे भिर प्रुकिर प्रि हो वा तर तमुकिर नै तमुकिर न च पार च प्रुकि अनुसार भने मिमामी कोदे को हिसाबले त प्रुकिर बे ता भने परिल परि च नोर तमुकि शब्दमा तम त च खले त प्रुकि आधार खले लैबे त ती कातिक च चक च आबिदेम त यो मिमामी को भए आको च कोदे भिर च प्रुकिर बे अक्षरै भने तमु तमुकिले भने तमुवा झरे भने नि खले तमे गतिमिति चोले भने लोहे पाराले चोम त निमे लोहे पाराले चोम नि नि तोसरेम कि बिउदुले रुठे रुठेले मा तालो लो तो हि प्रु प्रि तालु प्रजा खि फोचु फेरि लो खै वा लो तो हि प्रु प्रि तालु प्रजा खि फोचु 12वटा लो मदि फेरि लो त सुरु तै वा भसले चोम त यो रेगोले बिमा लो लो तो लो चु लो भिरि याम त वा च लो तले डबल भिरि भिरि वा आबि भि छिटो छिटो भिरि छले तम त युन युनले तो कि चु एमफिल लदिसुमा त। MPhil ङेले रिसर्चर फेम त आखाइम रिसर्च फेम ङेले गाइड आतो गाइड चमा पिल परिवा फलाना गाइड बिर च गाइड ङेले लोमिल त हो छले च फ्रेब गाइड पिब दै ङि प्रिबले च छतै मतै बिर बिब चकि आतैम त च आतनसम्म त तोको समा च खासेर मात्रै ङि खेबले तोको एन्थ्रोपोलोजी ङै च नर फेरि खाता त एन्थ्रोपोलोजी बिबसे खाता मना मानव शास्त्र च मिमा त्यो स्यमको त बेता सर्वे नि तम्मी शाखा शाखा त वा क्रि शाखा संस्कृति ङेम क्रि शाखा त आर्कियोलोजी बिमा स्यम स्यम बेच होमै ताइ र होनर मुमा निमै सै न्योबा आर्कियोलोजी च नर्वे ता त कति आर्थिक पक्ष तमा कति राजनीतिक पक्ष तमा कति यो कति संस्कृति पक्ष तमा वा हितोय विषय लजि सुन्या त चन्न तोको ngैल भिले न्यो जस्तो न्यो पोलबहादुर डाक्टर पोलबहादुर साहब है सिक्ले सर्वे पे तार न्यो आत्मा स्वर्गसम्म खलेयाम न्यो तार न्यो पोलबहादुर साहब भीमो वा journey of sole भिर भि के अंग्रेजी र journey of sole आत्मा न्यो से सियो मि से खलेक्या स्वर्गसम्म चोनासम्म फेम चसम्म सथीमा यो तमनहरू पिए खले खाम भिउतामो ngै the फेरि ñi नासे बे मिमा पिएर खले मध्ये वा यो सिक्ले समय मिमा चो नासे बिमा त मनाङ ओप्लेको भन्दा क्वाइले चसम्म बिमना वा यो स्याङ्जे बे मि पछि मै the खनसम्म फेला मना वा त नेज बिमो चुफेर चुफिर चुफिर यो हिन्दू धर्मशास्त्र अनुसार मि मयबे घाटर फेलम वा नुहाइ फेलम चभन्दा नुहाइबे स्योर फेलम स्योर भयो खोला खोला घाटा वा यो तममै मयबे the फेरि कोडो कोडो फेलम त यहाँ फिरा डाँडा फिरा चन्न सथिने चबिले यो ताई त खबा ताई हुइले खबा त ताई क्याले खबा the त क्यान सथिने बा यो क्यारम क्याइले खबा त तरै फेबा तरै फेला the त क्वाइ फेला नि बे बल्ल यो खेमा नि चेला नि चमनी क्रिलेम चमै सैनिक क्रिलेम आपा आमा जिज्यू तानी खेमा नि क्रिसेर बल्ल खिद स्वर्ग फेदे त त स्वर्ग फेसेर ngai छले तोय ngai छले याम के म छाया nga तायाम भ्यू पिएर म त फेरि हो च बाहिर तेबा लागि यो तोकोसम्म पछि म सुइटो मात्रै थिएँ वा यो छेर आखाइम किताबरे आखाइम अनुसन्धान नै आखाइम त खतौतिर छतौ ता बिमु the छतौ ता भिसेर मिसे खतम हो छ ताम खलपरि the लेली ग्यासजे आता चुबिले छाबै ता तोको चु एमफिलरी कि मयब रुबैक्लो वा यो अनुसन्धान पाटोर फेन्दिना बिले छेनले चभन्दा ओसो यादिगी आसिमा लम कि तोकोसम्म चु यो यो समाजलाई भिले वा यो तममालाई भिले यो जातिलाई भिले छले के लदि मनि खैबा खालबा मान सम्मान जको यो सुन्द्या त ए मानव बेलेलाई मलाई आलादै बिले भने पछि तम धी भने मलाई मान्लालो तम सांस्कृतिक प्रतिष्ठान भने मान्लालो दै दक्षिण तम धी दक्षिण कोरियाले भने मलाई मान्लालो तम भाषा संस्कृति के लै मु के लै पोलै तै सोलव के लै भिगलाई लै मान सम्मान लरिमु वा दै अब तुकु ng Gurung साहित्यिक मञ्च र भने मोदी त ng चमै छले ngalai वारेर खाखु आलै बिसा चुन्नसै भने आया मलाई यो गौरीमा मध्ये गुरुङ साहित्यिक मञ्च स्थापनालाई मलाई तोय थाहा अरे तोय थाहा अरे वा सक्रिय सदस्य त पि सक्रिय सदस्य छुट्टन त फेरि ngose चमै छले छले प्रिदिब रहना त आजीवन सदस्य तमु साधारण सदस्य तमु सक्रिय सदस्य तमु सक्रिय भिले सुरु न छले छले छलाइमु सक्रियता भिले साधारण सदस्य भने आइ सक्रिय सदस्य भोट पिलाइ भने आइयो तर चाहिँ सक्रियता हो साहित्यकार हो भिताले त प्रिदिब ngose ngose नि होला नि छले भने पिमु सम्मान लब चकल्लले भने पोखा भने योसे the वा आगुमै छले बि सक्रियता चम किमु 73 साल चुल्यो हो त गुरुङ साहित्यिक मञ्च हो चभन्दा नसैङ प्रिबम प्रिदबि खनै याइ भाषण थेमु प्रुखिरै पुदै मिमा वा त तमुकी पुइमु भीम चफिर दौ तमुकी भन्दा प्रुखिले खाइमु चरा निने वा ngलाई बेले सै नौ त सालम तमुकी मुमै आर्यो धने प्रुखि पुदी जाबि वा छतमा च 16 भिरङै तमुकी रे किताब प्रिय the न्यो बिरा फेरि गयो भने कति कति त आरो the Kathmandu या खबर भने गए आरो सबैलाई नि बागे भिमला त वा बागे ठुलो बा। बाघे खिदल छली प्रिले मबे कुलामे आदिवासी जनजाति उत्थान राष्ट्रिय प्रतिष्ठान हब शान्तबहादुर सापा मलके छतला उपाध्यक्ष। अनि बाघेले शान्तबहादुर सापा त खेमन्त ngसे मिसे मन वा लो छले प्रिथेले मबे कुला मिन भनेर फोन लमिन वा फोन लसेर ङाइ प्रिथेले मल त वा इमेल लमि चपेलर बे इमेल लसेर इमेल छिटो क्या यामा तर प्रिन्ट मिस्टेक लेमो भिले भने खबम खैदा दिक्री वा न्यो भिले चन्दर न्यो परिवार नर्बे परेमरे भिन्दै यहाँ तमु भाषा परेमरे नर्बे सदस्य आपा आमा चाहा चो खले तमु खले टिमु समय सेरो ता खलेमु चर्म त न्यो भिर किताबर तमु कि नम धानना 11वटा लेसन म तर कतिवटा छुएते ब्या त तोसमा कसम अनुसन्धान न्याउल तै वा तमु भाषा साहित्यको अध्ययन निमै गण्डकी प्रदेश सर्वे तमु जातिले बे लोक संस्कृति लोक भाषा न्याउलो अनुसन्धान तै वा न्यो छे ङाइ तमु किर्बे न्यो मात्रै हो निबन्ध संग्रह प्रुकिर्बे मुक्तक संग्रह म त मुक्तक संग्रह अस्तित्व तोको झगन म अर्को पनि रेडिम भिलेसे ङालाई तो बेबे कि तमु कि रमी तमु किर्बे किताब छे तेल परि बिम त वा चाइ पन लाइन मंगाइ वा मुक्तकै हिसाबले फेरि मुक्तको तिन फेरि ले चालीमा त कविता भन्दा कविता रे छन्दरियाल प्रेम छन्दरियामा चकर रसो चकर दीर्घ चकर the तोय बिम त छन्दरियामा अनि अक्षर अक्षरै च्योम फेरि अक्षरहरू च्यो अनुसार त फेरि छन्दतम छन्दै भने सार्दुल विकृति र तोय र भिताम the च छली ङ याला आँखा भैलामा गजल स्वतन्त्र गजल अनि मुक्त होछाली प्रेम त ङै तमुकिरे भने मुक्तको तमना भयो ङाइ तोको आपहिम काठमाडौँ आएको छ भए ङाइ कुलामिल झौछ्यामा पिल खामन झौछ्यामा तमुकिले मुक्तको तमना मुक्तकार भिन्न ङाले आतला ह्याम्नेन ल भनी ङाइ मुक्तकार बिलना यनि यइ वा लेले ग्यास चाहिँ ओसेमा आत तोसिरे न्यो चु तिनी बा कार्यक्रमले तोनु गइ तिर फेका सुमु ह्याम्नेन ल भनी न्यो तानलाई थिबै मिथे मिथे सोलाई कि तो बिन्दे मिथे मिथे सोलाई नियति गोर्खाली रेडियो 106 मेगा हर्जरी खिमा बहिनी नि पुण्यमु वा दै खिमा बहिनी दै न्यु अपरेटर बाबु मि रजन वा लै रजन तमु दै नि तान थेमी तोको समा बिले काले थेदिन्दि वा नि ता थेदिमु धानलाई ङ बेले बेले ओर्से दिमु नि पुव त्यहाँ पुव ता खतै वा तर आछ्या आता तना बिहा नि the फेरि चलाई छ्यालब लागि यिलाई भने फेरि लोसाइ पिमिन वा चलाई च भन्दा छ्याउ लल खामु दिमु दै तिसेर ऐलामा वा यो ता चकना जो गोर्खाली युनिटा यो तमुमै ता वा यता युनिटा तै क्यो प्राविधिक आगु रजना बाबु भान्जा दै यो गोर्खाली रेडियो तानलाई यहाँ पिले पिले ओछे बिम लिली ग्यास जे ओर्छेमा त चु बेले छ्याबै ता तल यही लल यही वा तिनी तिनी बचु यही चु गोर्खाली रेडियोले यही ओले दिबै कार्यक्रम यही ता थिसिदै यो तानै खैमाथि यहीलाई नि बेले छ्याउमाथि वा त यो तानलाई खैमाथि चु तर चाहिँ त 21 गते कार्यक्रममा तएर 2 बजे त म ताननी लेकाले चुलो घर अमरसिंह चोका चर्खमिन नि ता थेमिन वा चर्खाको तले यो तानन जसाले यो तमुमै बारेर फेरि यो अझै न रव सेवा मौका सर योरम बिवे ताजको आतै छेले थे सुमु चुले भने कोमीले बिदे वा जे तमु के research and development centre भिन्दे online class सरे भने यो कोङ गाइदे यिलाई सम्पर्क लमिन नि कोमीमु वा अनलाइन फारम गरी भर्दिन कुरा म यही देसाले यो चरेना कोसी देछाले न्य तमुकी न लोलियो रमु न्य तमुकी तोको ता फुजोको लो दिसुमु लिर फेरि न्य छले बाके न लो रमु बेबे ताजो भंगा छले थे रमु यामने नमनी तोको मिथेवा लेप्टिन नेम बहादुर तमु खसुम आतलाई लेले ग्यास जे ओर्सेमु चु कार्यक्रम छाते बमु they आतलाई तिनी चुर खासी देछाले जो छ्याबा छ्याबा ता थेमी ता सेमी जिलाई लेले ग्यास जे ओर्सेमु चु ता चु ती लागि तान श्रोता जको चुगु गोर्खाली रेडियोले प्रसारण तदिबे तमके कार्यक्रम न्युता थिसिदे न्यु तान लखै मादी निलाई प्रिसिदे कुला ओ। क्युमै प्रिसिदे कुलबै ता जोकोइ निचु कार्यक्रमलाई अझ उँसौँ बुयाबै लागिरी निलाई बिल्ले ऊर्जा खरामु न्यो तानै चु कार्यक्रमलाई like comment share लाई बिसले न्यो तमु मांगार फ्यान सिदेशाले न्यो तमु कि छेले पोल तु मनामा औ न्यो तमु किला अझ न विकास लल्तु मना चुला म्हैबा रुबा लल्तु मना हुया पाल्तु मना भुल्तु मना बिबे ताचुको न्यो छेले खरामु सैरी धै रोसैन रब अरुलान रल्लबै लागिरी न्यो तानै चु कार्यक्रमलाई like comment share लरम बिबे ताचुको ङै छेले ङै खो नोले मैदिसुमु तिनीबा कार्यक्रमहरू विषयधरी यी मिथेवा गण्डकी प्रदेश मुख्यमन्त्री तथा मन्त्री परिषद कार्यालय उपसचिव मावा गुरुङ साहित्यिक मञ्च नेपाल अध्यक्ष मावा मिथेवा छलेन स्यो क्ल्यो टिसी देसाले खिलाई हुया बुया दिसुमु हाम्रो र हाम्रो कृति समाज बना कि सदस्य तसिदे आबद्ध तसिदे हुया यादिसुमु छलेन मुक्तक मञ्च नेपाल न कि आबद्ध तदिसुम विषयधरी खाको तदिसुम विषयधरी तमु सांस्कृतिक प्रतिष्ठान नेपाल न छले खाको तसिदेसाले खि के झोको हुया बुया दिसुमु स्याङ्जा तमु टो समाज पोखरा कि सदस्य तसिदेसाले कि चरेना के लदिसुम विषयधरी स्याङ्जाली सम्पर्क सदन पोखरा भिसिदेछाले छेले स्याङ्जाले खबै मिजोको पोखरा टिबै मिजोकै चु संस्था म चरेना कि के लदिसुमु छाबे मिथेवा तोको एमफिल लदिबे मिथेवा चैन न्यु तमुमै फेरि न्यु पेथा लोतन कि न्यु तमुमै रहन सहन न एमफिल लदिबे मिथेवा तेज बहादुर चाकली तमुनी ङै तिनी तालाई यामनेन लमनी न्यु तानलाई लेले ग्यासजे ओर्से बिरामु तोको तिनीबा कार्यक्रमहरू केमै तोइना ता कोइनी रैनी बिबे ताजको ङै छेले मैरामु त्यो कार्यक्रमलाई मैला मिनो नि फेरि अर्को हप्तरी छेलेन अर्को प्रेथेपला बसिदेछाले खस्यो बिबे ताजको थेम्नेन तिनीबा कार्यक्रमहरू नि ता सोफे जोड्दी गुरुङ साहित्यिक मञ्च नेपालहरूबा आठौँ स्थापना दिवस चु 21 गते शुक्रबार पर्दिन कि त त 21 गते 21 गते तसिमो दिनहरूमा 2 बजे अनि लेकाली चुलो घर ह्यासी देसाले न्योचर महादिरम विषय फेरि जो अन्तर्राष्ट्रिय तमुकी विकासनी प्रवर्धन वा चुमैबरु भन्नाले लबै हजुर सेन्टर हजुर आइसिजिबी हजुर आइसिजिबी सुयानी तोसरे चु अप्रिल 5 तारिक है अन्तर्क्रियामा वक्तजोको बिलखाइ तलान आतै चु कार्यक्रमहरू न यो तानै जुम आइडीले यो झेले खाखु तलना खारामु बिबे ताजोको ngथेरामु आता ए तलन बि चु आइसिजिबी फेरि यो ताना तानचुर सहभागी तलना खारामु सुरु वक्त झोको सँगै अप्रिल 5 तारिक अन्तर्क्रिया कार्यक्रमहरू वक्त झोको म भीम तमु चु न्यो तमुकी लुमी भए मिथे म विषयधरी प्रोफेसर म न्यो चु तमु गुरुङ साहित्यिक मञ्चहरूमा मिथेवा क्रथेवा 30 बहादुर चाक्ली तमु छलेन चु सामाजिक अभियन्ताले मनबहादुरले क्याप्टेन मनबहादुर तमुमो छलेन फेरि मिडियाले तगो न्यो चु रेडियो नेपाल गण्डकी प्रदेश सरबा प्रमुख बिरामु नि प्रमुखहरू शान्ति तमुसोमो नि बेले सही थ्यौ तर म छले रोसै मिच सर ममनी शान्ति तमुसो नाचुर म विशेष गरी खिम घले न म खिम घले रिसर्चर जर्नलिस्ट यो चु पत्रकारिता किएर म मिथेवा छलेन डाक्टर कुमार गुरुङ चु आइसिजिबी बा तोको युएस के अरे युएसएले अमेरिकाले ओले दिसुमु प्रेसिडेन्ट सर वा अध्यक्ष मोबाइ मिथेवा चु छेले मिथेमै चु अन्तर्क्रिया लसिन म यो तान चु जोड दिले दैसाले नि चु गण्डकी प्रदेशर तमुनी मगर क्वीलाई कामकाजी भाषा लबै लागेरी लबै चु विधेयक पारित तसुमु चु दर्ता तसी देसाले तसरे यासिनमु चुई प्रक्रिया खैले ओसो यारामु दिबै ताजोको गाई तिनी आतनीलाई यो तामै चु कार्यक्रमलाई खैमादी फेरि नगा लेले ग्यासजे ओसे बिरामु चक बिम्नेन न्यो चु प्राविधिक अगु रजन तामुलाई लेले ग्यासजे ओसे गोर्खाली रेडियो थिर्ने लदो अर्को हप्ता नि फेरि छेलेन खरम दिबै ताजोको थिर्ने तिनी कार्यक्रमले ङ खिमा तमुस्यो ङै प्रे आता तेज बहादुर छाकली तमु रजन तमु नितो छोले फ्रीरामु लेले ग्यासजे ओसे छजलो। हजुर। गिजु बाजे लबसे।